पास सब कोई अभी पहुंचत हावे, समय होवत हावे लगभग 4 बज गए। खाए के टाइम आथन, हमन बड़ा जिछुट्टा आदमी हरन बचपन से। तो जहाँ जहाँ दाल भात, कहा तो अतिक देर ले कैसे डीजे वगैरह लगे हुए। तो संगवारी हो, हमन जेकर से मिले ला हन खास मेहमान, भैया के छोटे से बेबी, बेबी है ना भैया? हाँ, तो नाम का रखे हो आप मन? संगवारी हो, मैं छोटे से बेबी से आप मन ला मिलावत हों, साथ में भाभी से भी मिला हूँ। अभी तक मैं भी भाभी से नहीं मिला हूँ, पहली बार एकर से मिले बर हमन छोटे से नन्ही से परी। मैं एक बार पाना चाहत हूँ ना भाभी, एक बार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम और संगवारी हो, आज मैं पहुंच चुके हंव अपन छत्तीसगढ़ के सुपरहिट कॉमेडी किंग अमलेश नागेश भैया के घर। तो आप मन ला लगातार कंटिन्यू वीडियो देखे ला मिलत रही, काहे कि आज है अमलेश नागेश भैया के घर में छट्ठी। तो आज जो है, जो भी कार्यक्रम होना है छट्ठी के कार्यक्रम और प्लस बर्थडे भी यहाँ पे बड़े गुड्डू के, तो आप मन ला सब चीज़ देखे ला मिलही, कंटिन्यू वीडियो में बने रहो। घर के अंदर अभी मौजूद हों, अंदर प्रवेश कर चुके हैं। सब साइड पनीर वगैरह कटत हवे और ये साइड है खाना पीना के तैयारी, सब सब्जी वगैरह ये साइड बनत हे, खाना सब्जी जो भी है। देख सकते हो अब अमलेश भैया के घर भीड़ बढ़त हवे, अब सब खाना वाना खाए बर भी बैठत हवे। ये साइड भी है खाना के व्यवस्था, ये साइड भी है खाना के व्यवस्था आगे में, और ये हरे अपन भैया के घर। संगवारी हो, साइड खाना वगैरह चलत हे, साइड अमलेश भैया बैठ के सब सन फोटो वगैरह खिंचावत हवे अपन। तो संगवारी हो, हमर साथ हे अपन घनश्याम मिर्झा भाई और ये समीर भाई बीइंग छत्तीसगढ़िया और ये भाई ओ कथों गा मैं तो बहुत बहुत। तो ये पास नीलेश और आर मास्टर भी मन भी आए हुए हवे। तो देख सकते हो, ये पास सब कोई अभी पहुंचत हवे, समय होवत हवे लगभग 4 बज गए। खाए के टाइम आथन, हमन बड़ा जिछुट्टा आदमी हरन बचपन से। तो जहाँ जहाँ दाल भात, कहा तो अतिक देर ले कैसे नहीं दगुआ देत हे, इसे कहा तो। और अपन साथ है नीलेश भाई है। तो भैया, अतिक लेट आए के कारण का है? वो ओती बर छेक ले रहिस हवय यार। कौन छेक रहिस हे? ओला बता दूं त फिर सस्पेंस टूट जाही ना, तो ओला पिक्चर के एंडिंग में बताहूं, तब तक के लिए आप ठीक है, मन पूरा ब्लॉग ला देखव। हाँ। नाचा गम्मत के बेरा में? हाँ, उतने ठीक है, बहुत बन जाही। हाँ, हाँ। हनी सिंह आई। हाँ, हाँ, बिल्कुल बन जाही। तो संगवारी हो, हमर साथ अभी ज्ञानेश कौशल भैया जो है, और आप मन तो जानते हो भैया ला बहुत अच्छे तरह से। कौन जानी, जानते नहीं जानते। बता दो तो भैया एक कन अपन बारे में। मोर नाम है ज्ञानेश कौशल, मैं खैरागढ़ निवासी हूँ, वहाँ पे पास के जालबांधा और प्रॉपर गाँव तो मोर बफरा है नाम के, और ज़्यादा कुछ नहीं करूँ, बस छोटे मोटे वीडियो बनाता हूँ, तो बस मैं थोड़ा भाई बहुत भाई मन जानते, बस उतने हैं मोर, और कुछ मिले कोशिश करे रहेन भैया से, बाकी भैया जो है बाहर चले गए, तेकर वजह से मुलाकात नहीं हो पाइस हे। जी, जी, हाँ। और ऐसे बहुत सारे अभी वो कलाकार आए हवे और आवत भी हवे, तो लगातार मैं आप मन ला मिलात रहूँ, अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी, आप मन देख सकते हो, मेला जैसे यहाँ के माहौल है और सब कोई अभी ये पास खड़े हुए हवे, अमलेश भैया भी ये पास खड़े हुए हवे, सबसे मुलाकात चलत हे। यहाँ सब जम्मो प्रकार के यूट्यूबर और कॉमेडी कलाकार जम्मो यहाँ पहुँचे हुए हवे। तो संगवारी हो, लइका, बूढ़ा, सियान, जवान और लड़की मन घलो यहाँ तक के अभी बहुत फेमस डायलॉग बोलथे, ओ कथों गा मैं तो, ओकर रचयिता भाई हमर साथ मौजूद है। भाई, आपके नाम? मोर नाम समीर सबर है। संगवारी हो, नाम ल जान ले रहा हो सब कोई, ओ कथों करके बस डायलॉग बोलना जानते हो। हाँ, नाम ल जान ले रहा हो। भाई के नाम है समीर और इंटरव्यू वीडियो के लिंक डिस्क्रिप्शन में देवत हूँ, आप मन जाके चेकआउट कर लो। ओ कथों गा मैं तो। शाम के वक्त हो चुके हैं, लगभग 5:30 बज चुके हैं और ये पास कार्यक्रम स्थल हवे, डीजे वगैरह लगे हुए, रात्रिकालीन कार्यक्रम हो। तो संगवारी हो, हमन जेकर से मिले ला हन, खास मेहमान, भैया के छोटे से बेबी, बेबी हरे ना भैया? हाँ, तो नाम का रखे हो आप मन? ओकर नाम रखे हन प्रकृति। प्रकृति। हमन आदिवासी ना, प्रकृति पूजा करन, तो ओकर बर नाम खोजत रहेन अब्बड़, तो प्रकृति से बड़े नाम कुछ हो ही नहीं सके। जी, जी। ओकर से रखे हन, और निक नेम रियो। रियो। रियो, रियो। RIO। रियो, बहुत सुंदर नाम है, प्रकृति बहुत ही सुंदर नाम है। तो संगवारी हो, मैं छोटे से बेबी से आप मन ला मिलावत हूँ, साथ में भाभी से भी मिला हूँ। अभी तक मैं भी भाभी से नहीं मिला हूँ, पहली बार ही मिला हूँ। तो संगवारी हो, ये देख सकते हो, छोटे से परी प्रकृति यहाँ पास हवे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमारे साथ अभी अमलेश नागेश भैया, यहाँ भाभी जी हावे। भाभी, आपके का नाम है? सविता नागेश। सविता नागेश भाभी के नाम है और छोटे से बेबी भी हावे, जेकर नाम है प्रकृति रखे भैया, अभी भी बताइस हवे। तो आप मन ला बहुत बहुत बधाई हो भाभी। धन्यवाद भैया। एक बार अउ। तो संगवारी हो, हमन जेकर से मिले बर आए हवन, छोटे से नन्ही से परी, मैं एक बार पाना चाहत हूँ ना। भाभी, एक बार पा सकत हूँ? भाभी, एक बार पा सकत हूँ? तो देख सकत हो, ये जेकर लिए इतना बड़े ऑर्गेनाइजेशन रखे गए हरे, ये हरे छोटी सी परी प्रकृति, जेला शॉर्ट में अभी अमलेश नागेश भैया बताइस कि रियो नाम दे गे हावे। तो अमलेश नागेश भैया और भाभी दोनों झन ला छोटी सी परी आए के खुशी में बहुत बहुत बधाई हो। आवाज पे करिस कि ये करिस? हाँ? ये लो भाभी। छोटे। 11 बजे से देखे बर तरसे हमने। जी। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो पसंद आइस तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मैं मिलता हूँ आप मन से कोनो दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।